बोला बोला बाबा गरीबनाथ की। स्टार रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। म्यूजिक बाय मंटू मनी। दूरे बाटे बाबा राउर देव घर नगरी, कैसे के कांवर लेके आई। पहिला सुमारी भीड़ होला भारी, कैसे के जलावा चढ़ाई, कैसे के जलावा चढ़ाई। दूरे बाटे बाबा राउर देव घर नगरी, कैसे के कांवर लेके आई। पहिला सोमारी भीड़ होला भारी, कैसे के जलावा चढ़ाई, कैसे के जलावा चढ़ाई। बाबा दर्शन अपना देखती आई, कैसे देवा घर बाबा रहिया हमके बतैती। बानी हमला चारी बाबा दर्शन अपना देखती आई, कैसे देवा घर बाबा रहिया हमके बतैती। दुख बड़ी होला बाबा चललो न जाला, बिगड़ल भगिया जगाई। पहिला सुमारी भीड़ होला भारी, कैसे के जलवा चढ़ाई, कैसे के जलवा चढ़ाई। बाबा राउर करेला रोज सेवकाई, अजय के सुनी बाबा लेती सेवकाई अपना बनाई। राकेश गौर बाबा राउर करेला रोज सेवकाई, अजय के सुनी बाबा लेती सेवा का अपना बनाई। एक बारी फेरी दा हम पे नजरिया, जिंदगी संवरे मोरा जाई। पहिला सुमारी भीड़ होला भारी, कैसे के जलवा चढ़ाई, कैसे के जलवा चढ़ाई।